फिर सारी बहनां नै। एक हंसी मजाक की बात सुणावां हां, सुन लो हंस के। एक जमींदार था, अर बेबे उसने गेहूं गेहूं काटे बेचारा, अर दुखी हो रहा था। काटे, काढ़े, फेर वहाँ घरां घाले, मतलब कपड़े मैल मैला उसके, कति बुरे कपड़े, बुरा हाल और पसीना चाल। बाजार में के चाल्या जा। अर एक दुकान पे एक लाला और उसका बेटा बैठे। वो बेटा न्यू कहण लग गया अपने पापा ने, "देखिए पापा, यू कौन बावला जावे है? बुलारा होगा कोई, बावला जांदा होगा, देश बावल्यां का फिरे है।" पर उसने सुन लिया। बावड़ का कन बोला, "रे भाई, बावले थे तो कोन्या, फिर बना दिए।" अब बना क्यों कर दिए? बोला, "और 10 की खांड, 10 खांड के, 10 का नून, 10 नून के।" न्यू करके वा फसल तेरे बार बार आए जावे है, तेरा ही पूरा नहीं पड़ता, हम तो कमा कमा के मर लिए, म्हारे तो कुछ नहीं बचता। पागल हो लिए। बोला, "इब का ब्याज बट्टा नहीं उतरता, इतना अगला चढ़ लिया, हम तो वही के थे तो कोना, फिर बना दिए।" बोला, "अच्छा।" बोला, "हाँ।" बोला, "कोई बात ना, न्यू बनते रहा करे, जा अपना काम कर ले।" वो तो घरां चला गया और घरां जाके उन्हें लौट के लाया बेचारे, "बावले थे तो कोना, बना दिए।" बोला, "फिर ला देखूं कोई तरकीब सी।" हाँ, तो उसने अपना घर तो पहला एक, ये रुपये थोड़े बड़े रुपये होया करते, वो 1 रुपया ठाया घर का और गया उसे लाला जी की दुकान पर। और उसकी दुकान पर जाकर खांड की बोरी धरी थी, उसमें मारा हाथ। ने बोला, "ले लाला जी, या दे दे।" ले। वो लाला जी ने ठा के न्यू एक मुट्ठी उसकी खांड दे दी। तो न्यू बोला, "या दे दे।" बोला, "फिर दे दे रे, इस रुपये में या आवेगी और क्या आवेगा?" बोला, "या चाहिए।" बोला, "चाहिए, फिर दे दी तन्ने।" तब वो तो ठाडू ठाडू लग गया बोलने। तो ठाडू ठाडू बोलते देख के थोड़ी आगे पुलिसिया खड़ा था। तो पुलिसिया ने सोचा, "ले जाके देखूं हूँ, क्या हो रहा है।" आया पुलिसिया, बोला, "क्या बात लाला जी?" बोला, "लाला जी के, ऊत का ऊत यो रुपया लाया था और खांड मांगा था और मैंने तो या खांड दे दी, बे इस रुपया में या खांड आवेगी और इन्हें चाहिए बोरी।" हाँ, तो न्यू बोला, "ना लाला जी, मन्ने इस तै रुपये बतेरे दे रखे हैं, फिर यू मन्ने खांड दिंदा कोन्या।" पुलिसिया ने सोचे, "यू लाला जी तो इसके गैल घपला कर रहा है।" न्यू बोला, "और क्या यू झूठ बोल रहा था?" बोला, "इसके दे पैसे उल्टे।" और उसने बोला, "भाई साहब, अपना रुपया पछाण लेगा?" बोला, "हाँ, पछाण लूंगा।" तो पुलिसिया बोला, "बणिए लाला जी, खोल," बोला, "अपना गुल्लक।" उन्हें गुल्लक खोला बे, उसमें तो दो तीन गिन्नी पड़ी थी, उसमें तो फट गिन्नी ठाई उसमें से। न्यू बोला, "मेरा तो यू है।" हाँ, तो पुलिसिया बोला, "बाणिए, न्यू काटण लाग रहा आदमियां ने रे, या गिन्नी इतनी कीमती चीज है, और तने ये इस तै एक मुट्ठी खांड दे। चुपचाप बोरी ठुआ दे, ना तो जेल में करूंगा तने।" बाणिया में इतनी कित पोटी थी, बाणिया तो डर गया। और आगे पुलिस वाला खड़ा, "कोई बात नहीं जी, कोई बात नहीं। अरे, ये मजदूरां ने क्या करी, मैं बोरी धरवा दूँ, बोरी धरवा दूँ।" बोला, "ठीक है।" पता तो उसने है ना, खांड की बोरी उन मजदूरां तै कह के रेहड़ी में धरवा दी। बोला, "इसके घरां धरवाणी है।" उसके घरां धर आया जाके। अच्छा, वो तो अपना उस हाल में घरां जाके, अर वा बोरी तो सरका दी दूसरी जगह, और पुलिसिया उसकी गेल, बोरी धरवा दी। अच्छा, जब वो पुलिसिया जा लिया ना, हाँ, तो उसने वा बोरी तो सरका दी एक कांधा, और दूसरी दुकान पर जाकर और पीसे हुए नून की बोरी ठा लाया और उसे जगह धर दी। और फिर गया उस पुलिसिया धोरै, बोला, "जी आइयो एक बार घरां।" बोला, "के बात है?" बोला, फिर कति भोला बन गया, कति बेचारा। बोला, "एक बार आके तो देखो।" आया वो आगे आगे, पुलिसिया पाछे पाछे। बोला, "देखियो उस बाणिया ने के करया या चाख के।" उन्हें तो बे पुलिसिया ने चाख्या हो तो नून। पुलिसिया ने सोचा, बोला, "फिर बेटे को हेरा फेरी कर गया। चल," बोला, बाणिया धोरै फिर गए। बाणिया तो बोला, "लाला जी, कैद में जान का जी कर रहा है, इस भोले आदमी को तो अक्कल मारे मार था, तन्ने तो पुलिस वाले की भी मार ली। तेरे तो खांड की बोरी कही थी, तन्ने तो नून की धरवा दी उड़ै, हैं? चुपचाप," बोला, "खांड की बोरी धरवा दे।" लाला जी ना, उसने बोला, "साहब जी, गलती होगी, होगी, ये है ना जो मजदूर है, इनका ऐसा दिमाग सै, कोई ना, और धरवा दे।" एक खांड की बोरी और धरवा दी। बोला, "इसके घरां धर के आइए रे।" उसके घरां धर के आया बेबे। घरां कर का जाए पाछा उसने तो अपना नींबू लाकर बना के शिकंजी पहले तो पी अर पी का लोट गया। और जब उसका मन में शांति सी हो ली ना, फिर जा है लाला जी धोरै। लाला जी राम राम। लाला जी राम राम। राम राम करेगी। लाला जी लखावे। बोला, लाला जी बावला आ गया। बोला, बावला था ना मैं, बावला आ गया। न्यू बोला, ना भाई, बावला कोनी, घणा स्याणा, घणा स्याणा, घणा स्याणा। बाणिए 52 बुद्धि थी, कती न्यू बोला, बाणिए की 52 बुद्धि, जाट ने फेल कर।